चुगलखोर था एक। हाँ जी। चुगली की आदत थी उन्नू। ये वैसे बेकार आदमी थे, सभी दुखी हो जा, घर के भी, बाहर के भी। घरां रोटी के टाइम जाया करा, घर के कह दिया करा, "सारे दफा क्यों नहीं हो रहे थे, रोज नु लाणे आवां तेरे।" तो वो भी बेचारा दुखी हो गया। तंग हो गया। तंग हो गया, वो सोच के एक दिन लग्या कहण, कहा, "यार, चलो बाहर चलाएं, कहीं बाहर कराएं काम।" चल पड़्या घरां ते। ये जितना थारे गांव में तने गाड़ी दी, माजरा आ गया। उस गांव में तो जहरा था चल्या। उसमें गांव में जाटां के घर भी थे। जाटां का काम यो हुआ था भी, मैं चुपाड़ नु इतनी बनाया करा थे भी जिस पर दो चार पौड़ियां चौंतरे पर चढ़ा। ऊंचे बनाए। ऊंचा करका और डंगरां की खुरली लाए का वहाँ अपना इंतजाम करे करा थे पूरा। तो वहाँ डंगर बंध रहे, बळद बंध रहे, डंगर और बंध रहे, गायां भैंसां। और चौधरी होक्का भरे हो चौंतरे पे बैठा। अच्छा जी। तो वह धोरे नु गली मां नु लग रहा लखण। उन्हें चुगलखोर ने लगदे ने राम रमी कर दी। अच्छा। चौधरी राम राम। राम राम भाई। भाई किनु चल रहा? कहा जी कहीं भी नहीं। आया कहाँ ते? कहा कहीं ते भी नहीं। कहा भाई फिर तन्नू कोई रखा रह जाएगा? कहा जी हाँ रह जाऊंगा। क्या लेगा? भाई कहा लेंदा तो मैं कुछ नहीं, मन्नू तो सिर्फ रोटी कपड़ा। अर जे तंग होएगा मन्नू न्यू भी कह दे, मन्नू वहाँ चुगली की आदत। मैं महीने मां, 6 महीने मां चुगली कर दूं कदी। सच बता दिया। सच कह रहे हैं तो सच्ची कहा सारी हो। हाँ। भाई, ये तो मालिक ने कर ली बर्दाश्त। इस रोटी कपड़े पे मेरी उम्र और निकल जा मही। और जब मालिक ने भी कह दिया, "भाई, तो चले जा, दफा हो जा।" भी चौधरी जो तेरी छांट जोड़ी बळदां की बंध रही घोड़े पर, जिंदा आया खोल कर ले। तो वो सोचा जाट, यार, कह तो ठीक रहा आयो। तो सोच का लगा कहण, कहा, "भाई, एक काम कर।" कहा, "क्या?" तो कहा, "बैठ जा थोड़ी बार।" ये भाई मेरे पर ना तो आया छोकरी और ना छोकरा। एक मिनट। तो कहा, "मैं घर वाले ने पूछा हूँ, दो जने हैं हम, और तो कोई आए नहीं घर में। ये मैं उसकी तो सलाह ले आऊँ, जो वह कहा कि भाई वो कर लेंगे। फिर कर लेंगे।" कहा, "जी पूछ आओ।" तो वह चौधरी घरां चले जा, घरां जाएगा, उन्होंने बताया भी इस तरह करका छोकरा है, बड़ा सोहना नरवा तकड़ा जवान, और उन्होंने रखना था, पाँव समझ नहीं आएगा। पर ये मैंने चुगली की आदत था। भी जे तो कह दिया नहीं, दफा हो जाओ रे थे। फिर तो कह रहे, "अभी तेरी छांट जोड़ी है, बंदा के ले जाओ, बोलो।" और जे कहा तुमने कर ली बर्दाश्त, तो मेरी उम्र निकल जाएगी रोटी कपड़े। और मैंने लोड़ नहीं कहीं। ये मैं तेरी राय लेण आया भी, तुम बता कितना करना चाहिए। तो वह गाड़ी ते कह रही है चिट्ठी, कहा भी दो जने तो आए हम। ऐसे क्या तो छोड़ा गा, कदी तले ऊपर की कोई बात कही देख रहा गा। दो जने बर्दाश्त कर लेंगे। घास लिया करागा, हमारा हाल बाहे करागा, सारा काम करागा, छोकरा। हाँ, रोटी, रोटी पे मिल रहा है। रोटी, रोटी पे मिल रहा है। कोई बात नहीं, रख लेगा, कर लेंगे बर्दाश्त। ले जी, उनने जट्टी ने मंजूर कर ली, उनने आएगा उन्होंने कह दिया, "भाई रह जा।" ले भाई, कहा चुगलखोर रहण लग गया उस पा, जट पा। अच्छा जी। रहंदे नो हो गया उन्नो महीना 20 दिन। जाट लग्या एक दिन कहण, कहा, "भाई, ऐसा करिए काम, मैं तो जाऊँ गुआंढ मां, तू काम आ, अर तू फलाणे खेत मां जोड़ लिए।" वो खेत बाणे का हो गया, और उसमें कोई बोल देंगे कुछ। कहा, "जी, कोई बात नहीं।" भाई, इतनी कहेगा जाट तो चले गया गुआंढ मां काम कुछ। हाँ। और उनने बळदां पर जूड़ा धरया, जूड़ा धर के हाल टंग गया। पुराने जमाने में तुमने देखे नहीं इतने आए काम, उसमें कपड़े में एक तो पाथी पाए करां थे और कुहाड़ी, यो सारा सौदा गेर लेगा। तो जाया करां थे। तो वाला में जाया करां थे, भी बाहर आग करी और वो कपिया फेर हल छेड़ दिया। तो अपना सामान लेकर वो अपना हल लेकर चले गया। धर का अपना सामान उन्होंने तो अपना हल जोड़ दिया। हल जोड़ दिया जी, बाहण लग गया, बाही उन्हें रलाई, दो रलाई। उस टाइम में हाली की रोटी जाया करा थी बाहर। एक दो रोटी बळदां की भी ले जाते। आली रोटी खाए कै अपनी, वा एक दो रोटी बळदां नै देख रहा था। फिर बळदां नै रोटी की आस रहा थी। भीमी लागी। भीमी लागी। तो लड़ाई दो लड़ाई भाई, इतने नै घरां ते जट्टी रोटी लेका उसकी खेत में चल पड़ी भी रोटी दे आऊँ, हल लेका गया यार। और रोटी बांध का रोटी लेका चल पड़ी। अरे ने छोकरे ने भी देख ली दूर ते, 2 किल्ले दूर, भी अम्मा तो रोटी लेका आवा चली। इस चुगलखोर यो जट्टी ने तो लग गया था माँ कहण, और जाट ने लग गया था बाप कहण। यानी अपने छोकरियां की तरह घरां रहण लग गया था पूरा। तो जिब उसने देखी वा दूर ते भी अम्मा रोटी लिए आवा चली, उसके याद आएगी बात, जो हो खासे दिन हो गए, तैं तो चुगली भी नहीं करके देखी, तो भूल जाएगा। कर ले भी। आज कहा यही देखा काम करता भाई, उन्हें तो छेड़ रहा हल, अर जट्टी रोटी लेकर आन का डोल पर खड़ी होएगी। अर तले ने मुंह करे वाला छेड़ रहा भी, अनदेखी करे, अभी देखी नहीं। जदों एक दो गेड़ा ले आया, जट्टी ने कहा भी तन्ने रोकने का। और तला उतर का जिब गेड़ा भी आया, बळदां बळदां गाड़ी चली गई। ये रोटी आले ने देख कर बळद खड़े हो जाते। बळद खड़े हो गए और उन्होंने ऊपर मुंह उठा के देखा, कहा री माँ कहाँ, रोटी ले आई कहाँ? कहा री माँ बस क्या रोटी खावां, तैं तो मेरा भी दीन भ्रष्ट कर दिया। बेटे क्या बात है, ऐसा क्या होया? होया क्या माँ, कहा तम जाट नहीं है। हाँ भाई, तन्ने क्या पता हम जाट नहीं है? जाट हाँ। अरे मैं पांच छह भाइयां में कल्ली बहन, अर भाइयां ने मेरे जाटां का मैं ब्याही। जाट हाँ, जाट क्यों नहीं है? कहा ना, तुम तो बेशक जट्टी हो, पर यो जो फिर मैं बापू भी कहूँ जाट नहीं है। कहा भाई तन्ने क्या पछाण? कहा पछाण तो है। कहा फिर वा क्या पछाण है? कहा पछाण क्या माँ, कहा पछाण तो या भी जिब तू रात में पड़का सो जा। हाँ हो। हाँ तो रुक्का मारिए एक दो। जे तो रह बोलदा, फिर तो छेड़िए ना। जे सोए भी जा, रुक्के मार दे रही है, भला सोए गया तू। यदि वो नहीं भी बोलागा, एक दो रुक्का फिर मारिए। ना भी बोल लिया, फिर तो एक काम करिएगा, ठाएगा इसके जंघे का पल्ला और काढ़ का बलान सारे की चीज इसके पेट पर देखिए लायक। ये तो लग्या खारा, फिर तो नूनगरा, जे मीठा लग्या फिर जाटा। अच्छा। या पछाण। कहा बेटे फिर मन्ने तो यो काम कदी करोगा नहीं देखा आज। ये तो तई बताया मन्नू, कहा यो आज यो ही तजर्बा। पता तो लग जाएगा भी जाटा है। कहा बस माया मत तो तुम बताना था ना, बताई दिया गाड़ी तेरी में। कहा लिया दिन तो भ्रष्ट हो ही गया, पर भूखे मरते पहाड़ का चला गा। चल कहा खायो लियो थोड़ी बहुत। रोटी खा ली, रोटी खड़ा का वो तो गई चली। इन्ने चुगलखोर ने भाई आग बनाई, आग बनाए का हुक्का भरया, हुक्का भर का वो पात पिया, पी का पात और हुक्की ने पासा धर का। पहला ऐसे हुए करांदे बूढ़े, बिहाड़ बहरे, वो खेत में कोई किक्कर का या सिस्सों का पेड्डा को जामे आएगा, गाड़ी बलांद का या हाथ का। उस त्याड़ पासे नु कर दे करांदे भी पेड्डा पड़ जाएगा खेत में। छाँव हो जा, छाँव में अगली बैठ जा। कट्टे नहीं करे करांदे। कट्टा नहीं थे उनमें। मारू खेतियों वहाँ। तो उसमें एक किक्कर अपने सिस्सों का पेड्डा खड़्या और पड़े या काम का। उनने क्या करा, ठाए का कुहाड़ी, जो लगा तले ते उसके बकल फोड़न उसका, चपेरा मुंडा मार मार का उस दरख्त का बकल फोड़ दिया। गेर का कुहाड़ी अर अपना हल चलदा कर दिया। हल चलदा कर दिया तो बाहर हाड़ जब 10-11 बज गए, 12 तो जाट ने कह रहा, मैं गुआंढ में काम आओ, काम करता मैं ही आऊंगा 12 के बाद। और वो हरिया चलिया। इन्ने हल बांधे ने देख लिया, बापू है ऐसे। तो यो हल छेड़ रहा, देखते ने लियो, अर वो आण का डोल पर खड़े हो गया। उसने आए ने देख कर देखी कर रहा, बात छेड़ो रहा। अच्छा जी। जद एक दो गेड़ा लिया है, ने हल रोक्या नहीं। तो चौधरी जाट डोल पर चल का बळदां की गाड़ी चला गया। बळद खड़े हो गए। खड़े हो गए, इनने तो उठाए का ऊपर नु मुंह, देख के अपने बाप को छोरे ने बोहड़ मारी। रोए पड़े। तो जाट कह रहा, कहा, भाई क्या करया? किसी ने तन्ने मंदा बोल लिया, किसी ने गाल दी, तो मन्ने बता, ऐसी तैसी कोई तन्ने कुछ कही जा। हाँ, बिल्कुल। मेरे पर रह रहा था, तो मन्ने बता, अभी बात क्या हुई? अरे तो रोए रहा भाई, जोरदार। ये बात राज का रोए लिया। और वो कह रहा, अभी तो मन्ने बताई तो दे। हाँ, बता तो क्यों रो रहा? ये बात क्या हुई? क्या कहा किसी ने तन्नू? बहुत देर में वो लगा कहण, कहा, बापू, ना तो किसी ने कुछ कहा, ना किसी ने कहा माड़ा, ना कोई बोल्या। तो फिर क्या बात हुई? बात क्या हुई? म्हारा घर खराब हो गया। क्यों हो गया खराब भाई, क्या बात हुई? बापू, कहा, माँ आई थी रोटी लेकर। उसका तो जो जाट आया करा था, हल लेकर चली, उसका काम था रोटी लेकर आने। हाँ। उस दिन वो बाहर था, उस दिन वो उसके पास भी रोटी लेकर आना था। अम्मा रोटी लेकर आई थी, कहा। तो फिर जी वक्त तो यहाँ पहुंची भी, वो नु आड़ को उभर गई। तो कह दे, कुत्ता काटे गया। वो नु आड़ को उभर गई, उसका तो बखरा रूप हो गया। ये पेड्डा छील दिया सारा। और तो जो मेरे पीछा लगी, गाड़ी गाड़ी मैं बग रहा, पीछा पीछा वा। ये बापू, कहा, वा तो थी स्याणी, कि मैं तो जवान था। मैं तो जी दौड़ का भाज्या पूरा जोर लाएगा, उससे फैसला पड़ गया मन्नू खासा। और मैं तो बापू, कहा, दरख्त पर चढ़ गया भाज का, उस पर नहीं गया चढ़िया इस पर। उस पर जब ना भी रुकया गया, तो गुस्से के मां जहर में भर का उनने इसका दरख्त का मुड़क मारना शुरू कर दिया, का बखल फैल दिया पाड़ के तड़ तड़ के। तो कर का इतना काम, वो तो गई चली। और मैं तो उससे पीछे जद हल छेड़ रख्या। बापू, कहा, बस तन्नू देख के मेरे रोणी आएगी, नहीं रोज तो मैं कदी जिद कही रहा। भी म्हारा तो घर खराब हो गया, किस तरह बचांगे हम? तो ऐसी गलत अड़कुन नु उभर गई। बस वो जाट भी सोचा भी यार काम तो खराब हो गया। ये भी यही तो घरां थी, रोटी पानी बनाने वाली, इसी का यो हाल हो गया। म्हारा तो बिगड़ गया खेल। तो आ छोकरे ने पूछ रहा, नु कहा, भाई फिर तो बाहर अंदर फिरा गिरा, इसका इलाज भी है कोई? तो छोकरा कह रहा, बापू, का इलाज तो है, जे किसी पै हुआ। भाई बता तो। कहा, बापू, फिर या तो आड़ किस तरह की यार? भी रात नु जे तो गया सोए, फिर तो तन्ने छोड़ देनी खाए बिना। और जे तो रात नु ना सोया, फिर तेरा बिगड़ता नहीं कुछ। जागना पड़ेगा भी तन्ने। अच्छा भाई, कोई बात नहीं, कहा, जाग लेंगे औखे सौखे। भाई, करका वहां ते काम जोता लाएगा, दो के दो घरां नु आएगे। आए का बळद बांध दिए, घास घूस डंगरां पर पाई दिया। तो उसने क्या करया, घास घूस पाए का, इब वो था इस तरह बेहया जाट का, जिस तरह थारा गाँव रहे हो, जेड़ू माजरा। और छोकरा तो अपना झट वहां पहुंच गया अपने मामे। तो उन्होंने जिट्टी के भाइयां ने मामे लग्या था कहण। हाँ। क्यों आवा जाते मन मामे लग्या था कहण। तो वहां पहुंचे, मैं लगे कहण, आ भाई भाणजे, आ भाई भाणजे। तो कह रहा, कहा, मामा, भाणजा आए तो गया, पर मैं तो कुछ काम आया। भाई बता क्या काम है? कहा, इतने करके बात होगी भी आज दिन में अम्मा और बापू लड़ पड़े और बापू ने गुस्सा चढ़ रहा बहुत। उनने तो कुहाड़ी धर दी पनाए का, भी दिन में तो तन्ने छुटवाई देगा कोई। रात को नहीं मैं छोड़ दूंगा। भी रात में जो टिकट को भी हो जाएगी, सो सा जाएंगे सब। फिर तन्नू कहा, तेरे टुकड़े करूँगा कुहाड़ी के लो काट, और छोड़दा नहीं आज। कहा, भाई फिर कोई बात नहीं, तो रोटी खा, और हम भी खा लें। म्हारा कल्ली बहन, हम पाँच छह भाई। चलो अभी भी। ऐसी तैसी उसकी हो, मार दे उन्नू, हम तेरी गैल चलांगे। मामा, कहा, झूठी बात, ना तो मैं खाऊं थारी रोटी, अर मैं ना उरा रहूं थोड़ी बार। जे बापू ने पता भी लग गया, न्यू कहेगा भी, "ओ छोरा यो ही आया पाणी मांग लायक।" मैं तो उसके हाथ की रोटियां खाई। बहुत महिमा करा मेरी माँ मेरी। इस करके मैं तो थारे कान्या पाण आया। अर जे मैं उरा रोटी भी खाई ली, न्यू कहेगा भी, "छोरा यो ही आया, कहे कम हाँ।" मैं तो रहा चल। थम देख लियो अपना। थमने बताना था मेरा फर्ज, थमने बताई दिया, जितने थारी मर्जी उतने करो। कहा, "भाई, बात तो तेरी ठीक है, कोई बात नहीं, तो जा, अर हम आए रोटी पाणी खाएगा। हम वहीं गलियां में लंबा छंबा लग जाएंगे, जब माड़ी सी चाल सुनी जदी समझ लेंगे।" कहा, "बस मन्ने तो कहना था, मैं कह चले थारी मर्जी।" भाई, कह का वहां ते घर आया, घर आएगा, अपने डंगरा का घास पाएगा, उन अंदर बांध का, घरां रोटी पाणी खाएगा। ये पहला पुराने जमाने की बात है, जिस तो थारी बड़ी बैठक माने हाँ करते के पास इकट्ठे हो जाया करते सारे। बूढ़े बूढ़े अलग बैठ जाते कहीं बैठक में। हाँ जी। आज उन्हें नौजवान छोकरू होते में अलग बैठ जाते अपनी बातां मारने वास्ते। तो ये छोकरा भी जाएगा, छोकरे में बैठ जाएगा था। अच्छा। तो वहां बातां कर रहे छोकरू आपस में। कहा, "भाई, फलानी बात नहीं होती, ढिमकी नहीं होती, कोई बात उतराव चढ़ाव की छिड़गी।" यो चुगलखोर लग्या कहण, कहा, "रा बस के है नो मगज मार रहे, देखे पड़े सारे बरगे।" कहा, "क्यों, तन्ने के हम देख लिए भाई?" कहा, "नहीं देख लिए, दिख जाएंगे इब। यो जिन्ना मैं मार बाप भी कहूँ, लगदे तो मेरे चौधे नहीं आए, तो जा टाने उरे के मैं कहीं मंड का। ये जो है मेरे मामे भी ना, जेड़ू माजरे वाले।" कहा, "हो।" या मेरे बाप ने मोल आनी थी वहां से, पैसे देकर। और मेरे मामे ने या एक दुगने में बेच दी और पस्सा। रात नु मैं नु आण का और इन्नु खत्म करके इन्नु काट के ले जाऊंगा, जहां दुगने में बेची, वहां पे जाऊंगा। तो रे सारी गांव निकल गया, जो थारे मते एक आदमी ने मार कर उसकी बगिया नु ले जाओ। सारी गांव निकल गया। तो सारी तरह गांव छोकरा ऐसी तैसी सब के उनकी कहा। आन तो दो एक बार। छह नहीं सात होंगे, सात नहीं आठ होंगे। हम तो 50 छोकरू रहे सारे गांव इकट्ठे। चल बा, कहा फलाना ले आप अपने डंडे ठाएगा, उनके घर के सामने वाली बैठका में बैठेंगे आज। अरे माड़ी दूड़ी बिड़ चाल वग जी समझ देंगे। ऐसी तैसी मैं उनकी, उन्हें मार जा मैं का। किसी का चाचा लगा था, किसी का ताया लगा था, उन्हें मार जा मैं। ना जो तो कहे का इतनी बात, वो तो जाएगा डंगराले मंदिर है, तो फिर जाएगा पड़का में हाथ हो गया। और मैं जाएगा छोकरू सारे उनके सामने वाली बैठक में बैठ गए। और घरां जा आटा जट्टी पड़े, ये थोड़ी सी बार होए करा, और जट्टी क्या कहे करा, कहा जी भला सोई गया तू? कहा नहीं जाग रहा। क्यों लुक तो कहे, और कहा हाँ, वो तो नींद आवा। हाँ। और दब चद्दा घंटा निकले करा, फेर कहे करा, कहा जी भला सोई गया तू? कहा नहीं जाग रहा। भाई नीवी कर देना, रात में 12-1 बज गया। जाट लग्या कहन, बड़ी तुआई में जान आई। बात तो सच्ची है छोकरे की। नहीं, ये तो पूछ रही की बात नहीं कही। ये तो नहीं छोड़ने की। भाई जाट भी तकड़ा था जवान, उसके क्या दिल में आई भी, कहा एक को लगत तो नहीं निकल लेगी मुंह में पाए का, गुड़ को तो मारेगी। बोलदा नहीं भी इतनी। भाई दड़ मार जाता हूँ, एक फेरी दो फेरी बुलावा के बोलना नहीं। देखा तो बोला क्या करेगी। उनने आधे घंटे पीछा फेर कहा, कहा जी भला सोई गया तू? जाट नहीं बोलता। उनने थोड़ी देर पीछा फेर रुक्का मारा, कहा जी भला सोई गया तू? जाट फिर भी नहीं बोला, जाग तो रही हो। ये जट्टी ने सोचा भी ये तो सोई गया बस। भाई ये कहा उन्हें ठाएगा जगेगा पल्ला, और कहा काट का बुलांद सारे की जीभ। बजी बात उसके पेट उड़ी नु करे, उनने कहा, "ओ तेरे का, ये तो खावागी। ये तो खावागी भाई, ये तो सच्ची कह।" जहाँ साले पेटा में बुड़क मार देते, तंदा काट देगी बाहर। भाई कहा उनने नहीं देर करी, पेट लग तो मुंह जाना नहीं दिया। कुआड़ी ठेल। दे का गूंतड़े ने लपेटा हाथ का, और दे तेरे की जिंगा लगा। बीब निकस रही है, और तो लग गया ना जट्टी ने चंडन। जे बा जट्टी ने पाई है दवाई। भाई है। और मैं भाई उसके बाहर द्वार लांगे दौरा लग रहे थे, पाँच छह थे मैं तो। ये सुना न रुक्का, उनने कहा, "भाई, तो कसर नहीं रही, तो फरा मारने लग रहे।" मैं जाए दरवाजे पे देखा, कुंडा लग रहा अंदर। बाहर लड़का सारे जणे ने जब मारया उन्नू धक्का काठ नू। कच्चे मकान हो एक राते। हाँ, तो सणी तख्ते ते ऊपर का काठ हेड़ देगी पर। बस वो तो मैं पाँच छह थे, अपना डाई लिया जाट अंदर जाके। तेरी ऐसी तैसी तो इन्हें मार दे। बस ये बात तुमने पाँच छह हानो जाट पर बांध पाया। फिर जाट ने मारी गलती है। जाट ने सिंगाड़ा मारी। मैं जौन है कुंगर बैठे थे सामने वाली बैठक में। उनने कहा, "बसालो छिड़ जा काम, लग रहे मैं तो सोरे मारने में।" बस ये जो उठ का बैठक में अपने डंडे ठाएगा बगे, वह तो चार चार पांच पांच ने एक एक आया। देर उन्हें लाई इधर का डूंग दिए। महाभारत करे दी इनने तो। छांड दिए सारे। हल्ला पड़ गया गाँव में तो, क्या होया भाई, क्या होया भाई? गाँव चढ़ गया, आदमी बाहर आए रहे सारे। भाई, मां नोट का कोई बुजुर्ग सा भी आ गया, भाई, क्या होया, क्या होया? तो वहां तो रुक्का पड़ रहा, बुजुर्ग लाया गया, हंडरा जी गया कुछ। और पूछ रहा, उन्होंने कहा, जाट ने कहा, "रे, क्या होया?" कहा, "भाई, होया क्या?" उनने या सारी हिस्ट्री सुनाई, कहा, "इतने इतने करका बात है, मारी गए।" अच्छा, तो मां ने पूछण लगा, कहा, "भाई, तमने किन्ने कहा था भी वहां पहुंची हो तुम?" तो जो उनसे ने पूछो, ही कहा, "मानो तो छोकरा आया था।" सारा में पता लग गया भी हाँ, वही। नानका ने पूछा, मैं कहा, "मानो भी वही आया था, काहे का?" गाँव के छोकरा ने पूछा, मैं कहा, "मानो भी वही आया था, काहे का?" उनने जाट ने जिट्टी ने पूछा, मैं कहा, "मानो भी उसी ने कहा था।" तो बुजुर्ग कह रहा, कहा, "फिर वो मरा दिया कहीं?" तो वह जाट कह रहा, कहा, "भाई, ये तो वहां पड़ा डंगरा वाले में।" कहा, "डंगरा वाले में पड़ा कहाँ?" भाई गए पांच चार छोकरों बगे तकड़े से, देखेंगा छोरे पड़े। जाएगा वहां पकड़ का मंजे पर ठाया बा, कहा, "इतना कलेश करवाएगा और हो रहा पड़े, चल," कहा, "थाले में।" अरे कहा, "क्या होया?" "होया क्या, वहीं जाएगा देखिए," कहा। भाई वह ठाएगा जाना हमने वहां। तो अब जरूर पूछ रहा भाई, कहा, "क्या करवाया तन्ने?" वो कहा, "जी, मैं कुछ नहीं करवाया, बैठा मेरा बाप। ये दिन मैं लग्या भी था, मैं कर कर का लग्या था, भी मैं लेंदा कुछ नहीं, रोटी कपड़ा। अर जे थमने एक दिन न्यू भी कह दिया, भी दफा हो जा और चले जा, मैं थारी आज फांड जोड़ी होण सी भी आया, बड़दा नहीं। पूछो मेरे बाप नू, मैं पर होई है कि ना? पूछा उसने, कहा, जी हाँ, होई। फिर इन्हें पूछ रहे, मन्ने रखा कि नहीं रखा? दोनों लगे कहने का, "बोल भाई, फिर इब।" तो वह कह रहा, कहा है, "इन्हें जोड़ूंगा, आड़े रब के वास्ता एक छोड़ दो जोड़ियां खोल ले जा, पर चले जाओ रे।" ते कहा, "मारे तो महीने लग तो आड़ करड़ा में।" रिश्तेदार भी चंडवाई दिए, मैं भी चंडवाई दिया, घर वाले भी चंडवाई दिए, और कसर क्या रही? कसर क्या रही? बस चले जाओ रे। भाई कहा वा चुगलखोर खोल का और लगी जोड़ी। चल दी। और अपने घर में चले आया था। न्याय का या पूरी होगी तो टल्ला आवा ऐसा मड़ा था।